ईश्वर के मनमोहक भजन, मंत्र, गीत, धर्म ज्ञान, सत्संग, धार्मिक कहानियों, कथाओं और पौराणिक ग्रंथों को सुनने और नए भक्ति संगीत का आनंद लेने के लिए देखते रहिए आस्था ज्योति। नए वीडियोस अपडेट के लिए बेल आइकन जरूर प्रेस करें। आस्था ज्योति। ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं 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 ज्येष्ठा लक्ष्मी
स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी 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 स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठाय नमः।
स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी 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 स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठाय नमः।
ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे
ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे। ह्रीं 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 ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं
ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे। ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे। ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे। ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे। ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे। ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे। ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे। ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे। ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे। ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे। ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे। ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे। ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं
स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी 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 स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठाय नमः।
ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं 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 ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठाय
नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे। ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे। ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे। ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे। ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे। ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे। ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे। ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे। ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे। ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे। ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे। ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे। ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं
ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठाय
नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे। ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे। ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे। ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे। ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे। ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे। ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे। ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे। ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे। ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे। ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे। ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे। ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं
ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठाय
नमः